बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। एक तरफ त भूपेश सरकार ह नरवा योजना म जल संरक्षण करत हवय, उहें दूसर कति जल संसाधन विभाग कोड नंबर 90 धमतरी ह करोड़ों के योजना अउ निर्माण काम म पलीता लगावत हवय अउ सरकारी पइसा के दुरुपयोग प्रखर रूप म करत हे। लोगन मन जल संसाधन विभाग कोड नंबर 90 ले अब्बड़ नाराज हवय अउ मुख्यमंत्री जनदर्शन म शिकायत करे के बात कहत हवय। एक तरफ तो सरकार ह नदी के पानी ला बचाए बर कइयो नियम लागू करत हे अउ योजना निकालत हे, लेकिन महानदी में बनाए गए जल संसाधन विभाग कोड नंबर 90 द्वारा एनीकट में बीच निर्माण करे गए हवे, जे ह अभी भ्रष्टाचारी के भेंट चढ़त हे। एमा ठेकेदार अउ विभाग के मिलीभगत ले एमे कइयो के बंदरबाट होए पइसा के, अउ जनता मन ये आरोप लगात हे कि एमे ये कार्य में लापरवाही बरते गे हे, जेकर कारण अभी तक आप देख सकथो कि पत्थर ह कइसे निकल गे हवे अउ अभी से धंसत हवे। तो जल्द से जल्द लोगन मन ह कार्रवाई के मांग करत हवे। कुरुद विकास खंड अंतर्गत महानदी एनीकट म जल संसाधन विभाग कोड नंबर 90 द्वारा करोड़ों के लागत ले एनीकट पीच के निर्माण करे गए हे, जेमा ठेकेदार अउ विभाग द्वारा करे गए भ्रष्टाचार साफ दिखत हे। लोगन मन बताइन कि एखर निर्माण होए जादा दिन नइ होए हे, फेर अभी ले भसकत हे। पथरा ह उखन के फेंकावत हे। साहब मन ह ध्यान देत नइ हे। महानदी एनीकट पिचिंग में ठेकेदार और जल संसाधन विभाग की भ्रष्टाचारी है। महानदी पुल में डैम के पास जो पिचिंग हुआ है, वो एक साल नहीं हुआ है, वो अभी से धंसना स्टार्ट हो गया है। इसमें संसाधन विभाग और ठेकेदार का मतलब वो है भ्रष्टाचार। पत्थर अभी से निकल गया है और बाद में ये संकट का वो बन सकता है, समस्या। लोगन मन शासन प्रशासन ले कार्यवाही के मांग करत हे। ए संबंध म जल संसाधन विभाग के कार्यपालन अभियंता अनिल पलड़िया ले जानकारी लेहे के कोशिश करे गइस, तब ना तो ओहा फोन उठाइस, ना ही जानकारी दिस। मेधा घाट के भी जो तटबंध के लेकर भी शिकायत आई है, उसके भी हम लोग रिपोर्ट अभी तामील कर रहे हैं, जैसे ही आएगा हम उस पर कार्रवाई करेंगे। लोगन मन के बात ल सुने के बाद अब जल संसाधन विभाग कोड नंबर 90 के ये कार्य ला, अनियमिततापूर्ण कार्य ला देख के अब देखना ये होही कि कब तक जांच होही और जल संसाधन विभाग के अधिकारी और ठेकेदार मन ऊपर कब तक कार्रवाई होही। न्यूज़ 36, रुपेश साहू।